करावं लागेल कारण आता ही जशी मागणी आपल्याकडे सुद्धा इथं महाराष्ट्रात येते मी नाव घेत नाही आहे आपण त्याचा विचार करतोच ना ह्या सामंजस्यपणानं हा विचार करून त्यांना न्याय दिला पाहिजे ही भूमिका असली पाहिजे तुम्ही म्हणून चर्चा करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे चर्चेनी प्रश्न सुटतात नाही ती वस्तुस्थिती अशी आहे की इशर झाची जी केस आहे ती माझ्याकडे कधी चालली नाही आणि त्या अधिकाऱ्याला देखील कधी आम्ही ट्रान्स ट्रान्सफर केलेलं नाही आहे कुठेतरी आत्ता एवढे दीड वर्ष झाल्यानंतर कोणीतरी सांगतो आहे ही भूमिका त्याच्यामध्ये आणखीन एक आहे अहमद पटेलनी माझ्याशी बोलली ती माहिती देऊ नका म्हणून अहमद पटेल असे कधी बोललेच नाही मी होम मिनिस्टर होतो त्या काळात अहमद पटेलनी कधी असा प्रश्नच उपस्थित केला नाही माझ्याकडे आणि त्या इसरत जहाच्या केसविषयी किंवा गुजरातच्या कुठल्याही प्रश्नाच्याविषयी अहमद पटेल बोललेच नाही मला वाटतं ती जी माहिती आलेली आहे ती टोटली असत्य आहे नहीं हम तो अपोजिशन की भूमिका निभा रहे हैं और हम करेंगे और ताकतवान करेंगे देखिए हम तो पहले चाहते थे कि ये सरकार को एक दो साल अच्छा काम करने दो हम कोई टिका टिप्पणी नहीं करना चाहते थे लेकिन ये सरकार इतना हमारे हाथ में दे रही है तो टिका टिप्पणी करना हमारा काम ही है ये आपने अच्छा सवाल किया देखिए पठानकोट हो गया उदर भी फेल्युअर हो गे जो चला है जम्मू काश्मीर में जम्मू में त्या सैन्याच्या गाडीवर अर्धसैनिकांच्या गाडीवर गोळीबार होतो म्हणजे एवढा अलर्ट असताना सुद्धा त्या ठिकाणी होतो याचा अर्थ काय तुमचा इंटेलिजन्स काय करतोय आणि म्हणून ही सगळी माहिती घेणं अतिशय गरजेचं आहे कारण हे मला तर वाटतं की एवढ्या लवकर या आपल्या सरहद्दीवर किंवा या आपल्या ब इंटरनल सिक्युरिटीच्या बाबतीमध्ये इंटरनल शांततेच्या बाबतीमध्ये हे सरकार बेफिकीर आहे असं माझं स्पष्ट मत आहे कारण तुम्ही आत्ता ह्या गोष्टी आत्ताच तुम्ही उल्लेख केलात आणि याबद्दल माझं स्पष्ट मत आहे की सरकार बेफिकीर आहे त्यांना इंटरनल सिक्युरिटी या बाबतीमध्ये कई काजी नहीं है मैं चालीस साल से देख रहा हूं कि किसी राज्य में थोड़ी इस तरह का आंदोलन होने के बाद डायरेक्टली मिलिट्री बुलाना ये मैं समझता हूं कि यह ऐसा नहीं होना चाहिए और होता नहीं है एक बार अपने खुद के राज्य में जिस तरह से लॉ एंड ऑर्डर डिस्टर्ब हो गई है तो पैरामिलिट्री बोल बुला सकते हैं और आपके खुद जितने पुलिस है वो कैपेबल लोग हैं तो वो छोड़ के डायरेक्टली मिलिट्री को बुलाया इसका मतलब यह है कि आप ये लोगों को मारना चाहते हो वहाँ और लोगों को समाधान नहीं देना चाहते या ऐसे प्रश्न जो है जाट का आरक्षण वगैरह ये चर्चा से छोड़ सकता है वो कहते हो गए पाँच परसेंट दस परसेंट पंद्रह परसेंट बीस परसेंट आप उनसे डिस्कस करो और बातें करके उनसे ये प्रश्न छुटकारा पा पाएगी देखिए पठानकोट में भी पहले में मैं भी नेशनल हुकअप पर बोला है कि पठानकोट में ये सब फेल्योर हो गया है इतने एयरफोर्स का जो हमारा वहाँ हवाई अड्डा है वहाँ यहाँ आते हैं तो क्या कर रहे थे ये लोग ये मैं समझता हूँ कि ये वहाँ भी फेलियर हो गया है इसका वो एक बात है कि कोई कहते हैं कि इंटेलिजेंस मिला था और जब यदि इंटेलिजेंस मिला था तो सब तरह की वहाँ तैयारी करना बहुत ज़रूरी था पचास हज़ार की फौज वहाँ पठानकोट में बैठी है वो यदि सब लोग हमारी डिप्लॉय करके वहाँ प्रोटेक्ट करते तो ये काम नहीं होता इस तरह का वही वही मैं बोल रहा हूँ कि इंटरनल सिक्योरिटी ये हरियाणा में देख लीजिए आप आंध्र में आप ये हो, है। हो गया है तेलंगाना में डिस्टर्बेंस हो गया गुजरात में हो गया है मैं समझता हूँ कि इनको देश में की जो शांतता और सुव्यवस्था है वो इनको काबिज़ करने को नहीं आ रहा है